हेलो भाइयों, बहनों, गुड मॉर्निंग। मैं पूनम, पूनम राजस्थानी, पूनम रावणा राजपूत। क्योंकि पछे लोगों ने कंफ्यूजन ज्यादा रहे कि थारी जात की है, तो हूँ पहला ही कह दियो कि रावणा राजपूत है, ठीक है। अब पूछने का नहीं हमेशा। तो भाईड़ा देखो, हूँ अणाता दिन गई थी जैसलमेर, एक दिन घूमे आई, तो एक भाईड़े रो कमेंट आयो कि थे रानी मेल क्यों टिकट लागे। भाईड़ा, टिकट रुपया रो काई कोनी है, हाथ रो मेल है भाईड़ो, हाथ रो मेल। ठीक है, इतना तो आपे ई जी थोड़ा हो घरे टाबर ही भी थोड़ा। उवेरो काई कोन, काई है कि लॉकडाउन में ना तो देखो भाई इतनी जानकारी नहीं है, हूँ मारे कूड़ करो कोन ना कदी जिंदगी में कूड़ री जगह कूड़ करो, बार बार हूँ कूड़ नहीं करो। तो यहाँ है कि ए छोरी, मने वीडियो बनाने दे, देख बीच में आवाज आ है। देखो भाईया, मारे पवन है, मारे भेली, मारे फ्रेंड थी, उन मैं पूछूं, पवन पेल हूँ आई थी 8 साल पहला, जदे मैं रानी मेल हो जो भी है ना, घूमे आया तो मैं देखे आया, तो मैं कहा, हमें भी आपे हालो मैं, सीधे उए कहो कि कोरोना में पछे बंदी है। ठीक है, ये मैं मनक नहीं बड़े, कोरोना में पछे बंदी है, तो मैं एंट्री है कोनी। तो हम एंट्री नहीं है तो माडे के थम पड़ो। टिकट तो घणा में घणा 50 या 100 का 200 रुपया ले, धन तो लेत कोनी। पर इतनी बहुत गयोड़ी, मैं तो मिस कियो, मने खुद नहीं। यहाँ तो कि भाई हूँ जो यार, भले कोई मैं नयो कहीं कोई घर चीज तो कहीं तो मन में देखण नहीं तो हर जगह रही थेट जाओ आपे, पछे पइयो अइयो कोई को देखे, ठीक है। और बार बार घूमे आए तो बाहर तो कोई भाई टिकट बिकट नहीं लागी, जो अंदर टिकट लागे तो वो बंद है, तो मानो जाने री एंट्री हती कोनी, मानो कि कहना भी नहीं हती। हेंगोन मैं पूछो तो भाई, ए बंद है का चालू है, तो दिखायो कि बंद है, ठीक है, और कुछ नहीं है। और लोग कहे कि भाई पैसा लागे। होच कितनी छोटी है भाईड़ा, इतनी होच छोटी क्यों राखो, मत राखी करो। तो भाई हमें मार बीजो सॉन्ग आवे है रक्षाबंधन रे पहले पहले, तो आप सपोर्ट करया पूनम राजस्थानी यूट्यूब चैनल माथे। तो सभी भाइयों से हाथ जोड़कर निवेदन है कि जितना उस सॉन्ग को आपने सपोर्ट किया, इतना इन सॉन्ग को भी प्यार देना, ताकि मैं एक और सॉन्ग बनाकर लाऊंगी, वो भी नया, ठीक है, परफेक्ट, ताज़ा। तो ए सॉन्ग हूँ ले आवा तो थे जरूर सुण्या और आगे शेयरिंग सपोर्ट जो कोई करनी है, थोनो करनी है। और मने विश्वास है कि मारा जो जितना भी मेरा भाई है, फॉलोअर है, जितना भी है, तो मारे सपोर्ट करे है। मने गारंटी साथ, जिद्दे तू वीडियो मतलब बनावा, अपन हर चीज रो खर्चो ही लाग्या करे, पर अपनो खर्चो वापस मिल जा है, तो वो टेंशन नहीं कहीं है कोनी, बाकी कोई टेंशन कोनी, वैसे तो ही जे की थे मार दया मत। तो ये मारी बहन है, बनाणो करे ने हूँ आगले आगले दिन अंदर वीडियो बनाओ, ये हागे मोचो और हागे मोची बहन ले। हागे कपड़ा। हागे 3 दिन हुआ है नन की। हाची बताऊं, देखो भाईड़ा, मारे है ना नाली ने कम आदत है भाई, कहना पानी बगाड़ा है, मोदी जी रड़ा करे, मोदी जी कहे भाई पानी बचाओ, बिजली बचाओ। मोदी जी देखो बिजली बच रही है, हम हाथों से बुलाना करते हैं और पानी री बात फिटे करो। हियाले में मारे 15-15 दिन नहीं को करो, कहना करो, ता आवे, भूख होए। भूख होए, पछे भाई वो हैंडर बे है, हाँ। मिले कोन। मैं मारे हनन करा कोनी। हाँ, हवे हनन आगू। मोदी जी गरीब लिए सहायता जोर। के मोदी जी के गरीब हनन मत करया। हाँ, मत कर दो ना। अरे मोदी जी सहायता मत। हाउ, तू तो चुप हो, वीडियो काटनो पड़ी। घणो ही दिनो यहाँ के। ना, ना, मोदी जी गरीबां लिए सहायता जोर करी। करी, करी। अरे घणी करी, हमें तू बीच में मत बोले, हूँ वीडियो को काटो। मैं एडिटिंग होए कोनी। तू कोई गलत शब्द मत बोले। हमें को ठीक है। या के हाँ, घणी के हर चीज अपने सही होनी चाहिए। पछे कहणो तू मन में पछे कहीं फोन काटो। पछे तू आ मनो कहीं तो खाली होणो है। मनो कहीं हूँ हुणी रू। अपने मन को नहीं होना। तो भैया देखो, हम कर रहे हैं बुलाना और हम कह रहे, बस बहन, पप्पू है ये नाम, पप्पू। पप्पू नेड़ी नेड़ी में जोड़े हैंगे, प्रसिद्ध है। बड़े कई प्रसिद्ध है। ए, मियाँ बीबी दोनों प्रसिद्ध है। धणी लुगाई, जीजा और जीजी, सब जानते हैं हमारे यहाँ तो। हाँ, प्रसिद्ध। पहुंचरा और पप्पू। हाँ, पहुंचरा सिंह और पप्पू। जीतनिया। हाँ। हैंग एड्रेस ही दियो रो। हाँ, आधार कार्ड ही दियो। तो मां मम्मी जी है, मम्मी जी की आई न बाई है, जो मोंडे मत के। भाई, हम एक वीडियो में की है, कोई लोग पाछे कोई की बोले, कोई की बोले, तो ये करते अपने वीडियो में बोलणो कोनी। ठीक, सीधे हूँ कहती थी, भाई, वीडियो में काटी जाए कोनी, एडिटिंग करे कोनी, एडिटिंग थोड़ी दोरी है, मारे फोन थोड़ो बापड़ो हल्की हुए, तो ये एडिटिंग ही मुश्किल हुए, क्योंकि घंटा भी खपणा पड़े, घड़ी की हैंग हुए, घड़ी माथाकूट करावे, जे जाए एडिटिंग हुए, तो हो चुकी ही तो जा। हमें मैं गोरा एड़ा ही जाओ, देखो, एड़ा ही जाओ, और अड़ाए पे उगे मोंडे माथे एक दिन क्रीमड़ी माटी और लगाई थी, ओ शूटिंग आले दिन क्रीम आलो हाथ हो गयो। कई को और वीडियो ही जरूर आयो, ठीक, मेहनत मो पूरी की, कैमरो एड़ो जतो, पर अड़ाई जरूर भी हुई। हूँ कदी क्रीम लगाओ कोनी भाईड़ा, हरफ में हनन करा, हाची बताऊँ, हनन भले हदाई करो वो, हियाले रे एकोतरे करा, हाँ, हाँ, उनाले रे उमज हदाई करो, हाँ, हैं? हाँ, मेट में, हाँ। माथो मेहमान मेट में धो, अणा शैम्पू में धोयो जो खुजली री आई। चूंगा बड़े तो भाई कई ठा, बड़े ओसी भरो पे। हमें शैम्पू एड़ा कोई खराब आवे। खराब आवे। हाँ। तो मेटड़े मन हूँ तो मांजे, हूँ तो घणो घणो हरफड़े माथो धोवा, हाँ, जुआ कही है, हूँ मार फैशन ही हो, भले मन मजाक उड़ा। फैशन तो आवे न को, भले मारो मजाक छोड़, हूँ मजाक ही, हूँ खुद मजाक ही जो, हूँ आप खुद मजाक ही करो, ठीक है। हाँ, तो भाईड़ा यहाँ है कि अपने है ना, गीतड़ो आ है, थारी बाई ने सपोर्ट कर्या, हैं? आन बड़की को कि स्टैंडर्ड मत बणो, काई ठा, मौज बहन पड़ी है। हाँ, मार बड़ाई है, कोन जेड़े आ, जेड़े बड़ाई करनी, मने मार आवे कोन, मैं मार ठेठ में करी, नको हमें नार बेटा को करनी, हाँ। भूंडो लागे। नको एड़े बड़ाई हम समझो, जेड़ो, जेड़ो हाँ। घर में जेड़ी रिश्तेदारी है जेड़ी। हाँ, भाई, घर में जेड़ो है, वो रेसा मरण। देखो, हूँ बैठी, जेड़ो घर घणो घी गए, भीतर को रगड़ी जाए। कोई कहे, भाई, थारे पइयो आवे, तू अलंग क्यों? हाँ, अलंग धीरे धीरे होई सी भाई, एकदम पइयो आ है, पइयो की मने एकदम वो मारे माथे ही खर्चो करना दही, कुण दही, दही कोई, कोई को दे। मोर तो अपनो कहे भाई, हाँ, ते तो काम कियो, देखो, थार काम की काम, की पइयो की काम आ, मोर कहीं तो लेनो पड़ी, जैसे फोन ही अच्छो लेनो है। शुरुआत कोई अच्छी काम लिए करो, जैसे हम कहीं आए हो तो मैं एक गीतड़ो एक गायो, एक गीतड़ो हम भले गाओ, तो खर्चे ढाल होया कोन भाईड़ा थे हमजो। और वो भी गीत उए चैनल माथे उतारे, भले कदी ले आ हाँ गीत, पर ये चैनल पूनम राजस्थानी यूट्यूब चैनल ना आप सब्सक्राइब करे राखो। रक्षाबंधन पहले पहले थाने गीत मिले। Thank you so much और धन्यवाद। अब खाटा पीना है, फिर खाटा पिए हुए रहना है। Thank you. और भूल चूक हुए तो माफ करया, गलती हुए तो माफ करया। और की है थाने? कई कोनी। हाँ। दूध वे कड़ी जुड़वे। दूध चाड़ की करे नहीं आज, थोड़ी माथो दुखे। हाँ, करनी। करे। थाने आवे जागो। बता। चाह बरोबर उगी गो। हाँ, रोज उगी गो। ए प्रेम, चाड़ की करे तो बेटा। एड़ा ची नाके बढ़िया। तू करे, तू हकरी करे। हाँ। तू कर। हाँ। तू मांड कर बैठी रे। माथो खा दी दीकरी। ले तू, अरे प्रेम ना आई, पूजा तू कर जा। पूजा तू कर। तू करे जा। हूँ कर। बुलाणो कियो रे? हाँ, बुलाणो मैं आऊ। के रे, ए चाचा रे नगड़ी मंगा है। कड़ो को, हाँ, ना, खाटो राखो। फ्रिज में राखो को। है तो फ्रिज में हो है तो। भाईड़ा के घणा घणा के हाथ में बुलाणो क्यों करो, जरिए में काढो। सही बात है, जरियो में आगे करता पड़ा, आगे की एक जगह करे भी, बाकी मोरे ये तो हकीकत बताऊं, हाथ में जो मोखण होखण काढे, अरे भाई, हाथ में भी खुद रोटी खाऊं, ये की है, उतनी सूग कहीं राखणी कोई जरूरत कोनी। और दूसरी बात है, हल्की बात है, हाथ वाली एक में एक बात होती है। हाँ, अगले अगले दीठो हो हो भर लेते, हो हो भर हो, कोई डोकरे हो हो भर ले, पछे उंगर हा निकलतो। तो उंगर थन ध्यान है, घी खुद को खाते, वो बुलाना करते, हो हो गोय उंगर मिलते, वो बुलाना करते, बुलाने हाथों में घी चढ़ जातो, ध्यान है, घी है ना, हाथ है ना, चूप ले तो घी उंगर में ताकत होती, खाते पेट में कदी कोन बुलाणो करे तो वे में की है, हाथों में घी आया करे। आटो जीमते कोन, समझी? हाँ, हाँ। घट्टी रो आटो पी। हाँ, वे। हाँ, तो में कुंडी ना कड़ी के दोंगी माथे रोटे बनाते। हाँ। बड़े? कुंडी में ना आटो बाजरी रो अणते। अच्छा, बड़े? गोते। बड़े? ओ में आज में मिट्टी री हर चीज बढ़िया होवे। हाँ। अन खाटो होवे जको तोणी में करते। हाँ। जो वो खाटो खराबी को करतो। हाँ। हमें तो स्टील ने कॉपर हमें यहाँ कर, हमें यहाँ कर, हमें तोणियो न, अज गया की थे, कौन पड़े आए, तू तो क्यों कर? हैं? हाँ, हमें वो अब की करा बाई? मने केड़ा जे री आज पटके पा भोंगे। ना भाई थारो है भाई दिमाग कई तेज समझी। हाँ। तू है भणी पटी अन मैं अनपढ़। हाँ। मोर दिमाग ऐसो ही दौड़े। हाँ। केना लोगों ने आवे तो ठीक है। सही। हाँ। सही, सही। अगली बात करें तो अगली हर चीज अच्छी हती भाई। अगली बात री, अगली चीज री होड़ ही को है। आगे हर चीज इज्जत हतो, कदर हतो, मान हतो भाई। आगे तो हमें जैसे कि कोई बूढ़ो जो बुजुर्ग बोले तो की बुजुर्ग की बोलिया करे, वो कोई आदमी आ तो मोंगड़े मारे तो खेंगारो करतो मोर हूँ है। पछे मैं आ तो भाई कोई लुगाई टाबर है तो हावचीत है, जैसे कि उगाड़े मोंडे हुए तो घूंघटो काढ़े तो मोर खेंगारो करतो। हमें तो मुआ कोई खेंगारो करे है जे लिकी लिकी जोई केड़ी के जो ई रुणियारो जो। दुनिया में पाप बळी हुए। आगे लुगाई रस्ते माथे बेती, कोई एकली जाती हो चाहे मोटियार, तो मोटियार रस्तो गप देणो बदल देतो भाई, हमें कोई लेडीज आवे, या तो लेडीज खुद रस्तो बदल देती, या उपराटी फुर जाती। पर हमें लोगों में कोन हम आई टक्कर भी खावे। आगे मोटियार आगो बेतो तो लुगाई भाई बड़ो बुजुर्ग है, तो जातो तो लुगाई गुड़ी कर जाती, तो चप्पल हाथ में लेती, जूती हाथ में लेती। हाँ, तो कदर है। अन अजे तक मोरे तो अजे तक वो कदर चले, अजे तक। भाषियों में अजे तक वो कदर चले। जो अगले हैं, जो अजे तक मोरे बैठे हैं, जो संस्कारी, अजे तक वो कदर वो मोरे डीठड़ो है। मूं भी आ वीडियो भले बनाऊं, अगर मारे हारे मो, अगर कोई मारे हम बुजुर्ग आदमी आवे तो हूँ रस्तो अजे तक हूँ बदल लियो, वो जूती तक भी हाथ में ले लियो, क्योंकि अगली जो संस्कृति है अच्छी है। हाँ ठीक है, वीडियो बनाऊँ मैं, मेरा काम कर रही हूँ, उसमें नो डाउट। और वीडियो को like, share, comment, thank you, धन्यवाद। लंबो हो गयो वीडियो।